ईश्वरं सच्चिदानन्दरूपं लसत्कुण्डलं गोकुले व्रजमानं यशोदाभियोलुखलाधावमानं परमृष्टमत्यन्ततो द्रुतगोप्या रुदन्तं मुहुर्नेत्रजुग्ममृजन्तं करं भुजजुग्मेन शताङ्कनेत्रं मुहुःश्वासकं पतिरेखकण्ठा स्थिताग्रैवदामोदरं भक्तिबद्धम् इति कृशलीलाभिरनन्दकुञ्जे स्वघोषं निमज्जन्तमकपयन्तम् तदीयेषिताङ्गेषु भक्तर्चितात्वां पुनः प्रेमतस्तं सतवृत्ति वन्दे वनं नैव मोक्षं न मोक्षमदित्वा न चान्यं वृणेऽहं वयसदपीहा इदं देव पूर्णाथ गोपालबालम् सदा मे मनसि अविरस्तं किमन्यै इदं ते मुखभोजमत्यन्तनीलै वृतं कुन्तलैः स्निग्धरक्तैश्च गोप्या मुहुश्चुम्बितं बिम्बरक्तधरं मे मनशिरविरस्तमलं लक्षलाभे नमो देवो दामोदरानन्तविष्णु प्रसीद प्रभो दुःखजलाब्धिमग्नं कृपादृष्टिवृष्याति दिनं बतानु गृहानिशामाम्यागामेदि अक्षिदृश्या कुबेरात्मजा वातमो